देखूंगी, देखूंगी बस, पक्का नहीं खाऊंगी, देखूंगी, देखूंगी। हाँ, मैं खात हूँ, चल। अच्छा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रानी अपन चैनल राजरानी सीजी व्लॉग में आप सबके स्वागत करत हूँ, जोहार करत हूँ। त कैसे हो आप मन? आशा करत हूँ संगवारी हो आप सब बने बने हो, स्वस्थ मस्त हो। तो संगवारी हो, ए वाला जो ब्लॉग में आप मन थंबनेल देख के जान गे हो कि मैं का चीज के वीडियो शूट हो हे, ओला आप मन पता चल गिस होही थंबनेल ला देख के। तो चलो आप मन ला दिखात हो कि मोर पति देव का का फ्लिपकार्ट से का का शॉपिंग करे हे ओला। अउ मोला खुद नहीं पता रहिस हे, मतलब अभी फिलहाल वीडियो शूट करत हो तब मोला पता चल गे, लेकिन ओकर से पहली मोला पता नहीं रहिस कि का का ओहा मंगवा हे। तो चलो यही सब ला जाने बर बने रहो वीडियो में कंटिन्यू, मैं वीडियो के मजे लो। चलो ठीक, शुरुआत करथन वीडियो के। संगवारी हो, फिर से मोर पति देव का मंगा लिस हे, फिर पार्सल वाला हे। एकर रोज दिन के इसने कुछ ना कुछ चलते रहथे शॉपिंग। पता नहीं का का मंगवा डरे वहाँ पे। फिर से हे, अइसने अच्छा रे, अइसने अच्छा। मैं जूम करके दिखात हूँ। दो ठन बॉक्स में कोई, अरे देखो, अरे बाप रे, पता नहीं कौन सा वाला सामान ओकर हरे, ढूंढत हे, शायद अभी मिले ही नहीं है। संगवारी हो, का का मंगवा डरे फिर से। अरे बाप रे, इतना सारा पार्सल। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, इतना सारा पार्सल फिर से काबर मंगवा हे? का का हे एकर अंदर, एला तो खैर अनबॉक्सिंग होही तभे मोला पता चलही, मोला खुद पता नहीं है अभी। तुमन ला कुछ पता है एकर बारे में? नहीं। ये का हरे यार? ये बहुत हल्का है, बहुत ज्यादा हल्का है। का हरे? ठीक है। अरे हो गया ना। इलेक्ट्रॉनिक सामान थोड़ी है। नहीं। तो संगवारी हो, ये देखो इधर, इसने पता नहीं वो कितना सारा का का ऑर्डर करके रखे है। एकर बस चले तो रोज दिन बस इसने कुछ ना कुछ मंगाते ही रहे, है ना? ये देखो, उठा भी नहीं सकत, इतना सारा सामान मंगवाए। ले, मैं पकड़ के। कैसे पकड़ो मैं? ए भगवान, ले चल। एमन हाँसत हे। तो चल, चल। का का सामान आहे ओला देखथन। देख सकथो, ये ब्रश रहिस हे दो ठो में, तो मोर पति देव ह बोलत हे कि एक महीना में सिर्फ एक ब्रश यूज करहूँ, ये 12 महीना के लिए 12 ठो हे, यहाँ पूरा छः छः ठो ऐसे करके, है ना जी? तो ये देखो, 12 महीना के लिए 12 ठो ब्रश मंगा है बदल बदल के। अब ये डब्बा में का है ओला तो मोला खुद नहीं पता। ये बहुत छुए में हल्का से लगत रहिस। का हरे जी हे? का हरे हे? जिम के लिए। बॉटल? बॉटल है। अच्छा, ये बॉटल दिखा, यहाँ पानी भर के फ्रिज में रख दूँ, फिर मैं पीहूँ, ठीक है? ये देखो मोर पति कैसे शॉपिंग करथे तेला। एकर आदत इसने हे भाई, का बताऊँ एला, डेली एला शॉपिंग करना है कुछ ना कुछ, शुरू से ही आदत है एकर, है ना जी? हाँ। अच्छा लगथे तोला इसने खर्चा करे बर? थे कौन सा नंबर के? चौथा है का? हाँ, ये चौथा नंबर। के ठो गे है? एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10 ठो मंगा हस का जी, है ना? 10 पार्सल ला। ए का हरे? ए का है? तेला तो ही अच्छा बता सकथे भाई, मैं कुछ नहीं जाना एकर बारे में। काय जी है? क्रिएटिन है। मतलब बता दे तो, मैं नहीं जानों। बाद में बताऊँ, रुक ना। बाद में बताबे, पहले खोल ले। तो ये देखो, एक ठो और अनबॉक्सिंग हो चुके है। एमा का है? ये डब्बा तो बहुत सुंदर दिखत है जी। एमा कुछ खाए के है। ये का हरे? इसको भी आप ही बता दो क्या है। ब्लैक डेट, काला खजूर है। ये देखा, एकर शॉपिंग इसने रथे। ये एक और खुलत हे बे। एमा भी अगर कुछ खाए पिए के हे मोला, है ना, है ना? बताओ, बताओ, कुछ खाए पिए के हे ना? पर एमा का है, बस यही ला जानना है मोला, सबसे बड़े बॉक्स में का है। मोला पता है, ये भी कुछ खाए के ही हरे, है ना? अब एला भी ये खुद बताही। ये देखो, सबसे बड़े बॉक्स खुलत हे। देखथन अब एकर अंदर का है। मोला इही ला देखना रहिसे कि एकर अंदर का है। अरे बाप रे, ये भी एकर कुछ खाए पिए के ही हरे। हे भगवान, मतलब एक भी सामान मोर लिए नहीं रहिसे, एमा से कुछ भी सामान मोर उपयोग के, पूरा सब एकरे लिए ही, अपन लिए ही शॉपिंग करे, देख सकते हो। इसने काकर काकर पति बात करथे बताहा। अब एला हर बार का हर बार? तो करत रहूंगा। मोरे बर। मोर लिए बनथे कि नहीं बताओ? ए, तो अरे actually में पूरा दुकान लगा दिस बेड में, देखे का एक्चुअली में। अरे, एक और बचा है क्या? एक और बचे छे जी, यहू तोरे छे, मैं जानत हों, मोर कुछ भी नहीं रहिस, मोरो बर तो कुछ मंगा देतेस यार। मैं ब्रश ला एक ठो ला रखूं, मोला अच्छा लगथे सुंदर सुंदर कलर। वो ब्रश को ही तो मंगाया था तेरे लिए। मैं ये देखो संगवारी हो, इतना सारा चीज, ये पूरा ये खाए पिए के ही हरे सब है। जिम विम वाला हरे का जी, है ना? जिम जाथस तेकर मन के लिए हरे सब। हाँ। तो ये मन मोर जिम के सामान हरे, ये सब चीज रिकमेंडेड हरे, जो बेस्ट रिजल्ट देथे। और कई कई चीज जो है, खाना से पूर्ति नहीं हो पाए तो सप्लीमेंट ले बहुत जरूरत रहिथे, काबर रिजल्ट चाहिए तो, है ना। और ये मन हा मार्केट के सबसे बेस्ट प्रोडक्ट में से एक हरे, है ना। और सबसे बड़ी बात ये है कि कम दाम में मिलथे मन हा, ठीक है। तो 2-4 महीना बाद देखथन का रिजल्ट है। ये सिर्फ सप्लीमेंट के ऊपर नहीं है मोर, है ना, खाना पीना हवय, ये सिर्फ ओला बूस्ट करे के लिए हरे, ठीक है। अगर खाना पीना से कुछ कमी हो जाथे, ओकर लिए हरे, और कोई रीजन नहीं है, ठीक है। और सबसे बड़ी बात पानी। अब देख, जितना बड़े बॉटल में पीबे ना, एक चीज सीखे रहे हों दिशा मन के घर में, मन अतके बड़ बड़ गिलास में ओमन पानी पीथे, तो इतना पीने वाला इतना पीही कम से कम। ओकर सेती ये बड़े वाला बॉटल ले हमें, हाँ। तो ये बॉटल मोरे। चल छोड़ दे, दे दे, मैं नहीं, एला मैं धरूं, मैं धरूं, मैं धरूं। काबर नहीं, इतना सारा तोर बर खरीदे से बॉटल ला मोला दे। ब्रश लाने हों तोर बर। ये देख, दू ठा, एक ठन ते रख ले जी। नहीं, ये तो रहिचे, एक और ये बॉटल। काबर, दोनों अलग अलग है का? नहीं। तो काबर? हाँ, एमा अलग अलग कलर है ना सब। तो है, दोनों है, देखो। ग्रीन कलर दू ठा है, तो ग्रीन कलर पसंद नहीं। अलग अलग, एमा अलग अलग कलर है करके एला अपन रखूं कहते, एमा सेम सेम कलर है ना, ये दे, कर से दे, मोला देवत है। बड़ा डेढ़ होशियार है, देखना, इतना सारा कुछ मंगाथे नहीं मोर पति, मैं का बताऊं एकर मारे। आधा पैसा इसने खर्चा, आमदनी अठन्नी, खर्चा रुपया कथे, ते इकरे सीख ले, है ना? ऐसा कुछ नहीं है ना। तो कैसे? इन्वेस्टमेंट है खुद के ऊपर, ठीक है, अपन शरीर के लिए इन्वेस्टमेंट है। तो फालतू खर्चा तो ऐसे ही होत रहिथे, लेकिन एला मैं खर्चा नहीं मानों, ये इन्वेस्टमेंट है। का बताओं मैं हा कथम। तो संगवारी हो, देख डरेव एकर पूरा शॉपिंग ला आप मन हा। तो इसने करथे मोर पति हा पूरा। ये देखो, इतना कुछ कुछ सामान मंगा लेथे हा। अउ एला पूरा खतम, एला मतलब पूरा खतम करथे कि नहीं, ओला मैं देखथों, मतलब पूरा खाथे पीथे कि नहीं, जतना कुछ मंगा है ना, ये सब चीज ला पूरा खतम नहीं करही ना, तब भी मैं आप मन ला बताहूँ, ठीक है? वेस्ट नहीं होना चाहिए एक भी चीज है, ठीक ना? हाँ ना। ये बहुत अच्छा लगे, सुंदर सुंदर कलर में। ये देखो कर सामान शॉपिंग ला। मोर बर तो एक ठो मंगा दे रहते जी, कुछ ना। अरे मंगाया तो ना, ये वाला ब्रश तो मंगाया ना। अरे ब्रश नहीं, टिकली फुंदरी, चूड़ी मुंदरी। ओहो, इसलिए नहीं है बेटा, मैं जानता। तो संगवारी हो, प्रीमियम खजूर खा के देखो। ओ, अच्छा बेटा, ये पूरा डोज है ना, एक एक ठो। एक बस खाना है, एक ही दिन में तो। दो ठो, एक ठो, एक दिन में दो ठो। दिखाओ तो, दिखाओ ना, दिखाओ। बहुत गरम रहता है, खाओगे? तासीर गरम रहता है। गरम है। खाते में तो खबड़ी है। कैसे देखे काकर पति मन इसने करथे बताओ कमेंट में। एक ठक जाके मैं सब लोग खा देंगे भैया, तो अरे देखूंगी, देखूंगी बस, पक्का नहीं खाऊंगी, देखूंगी, देखूंगी। हाँ, मैं दिखा था, चल। हाँ, चल। ये देख। ठीक है। देख कितना रसीला है, मस्त। दिखाओ, टेस्ट करके देखती हूँ। बेकार है कि टेस्ट है कि अच्छा? एकर टेस्ट कैसे है, ओला देखथों मैं खाकर। प्रीमियम है बेटा। खजूर जैसे लागिस संगवारी हो, बस थोड़ा सा अलग है, लेकिन खजूर ये देखो, एक ठो एक और दे दो। नहीं, नहीं, नहीं। खजूर ही है रे। डाइट में कम पड़ जाएगा। मोर बर कम पड़ जाही ना। ठीक, तो आप मन ला कैसे लागिस एकर ये सब शॉपिंग हा, तेला बताहू कमेंट में। अउ काकर काकर पति मन इसने करथे, तहू ला बताहू। अच्छा लागिस होही त लाइक करहू, छोटे मोटे बना दो वीडियो ला। तो लाइक करहू, कमेंट करहू, शेयर करहू, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।